मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरीसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम्। मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरीसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम्। मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरीसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम्। मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरीसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम्। मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरीसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम्। मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरीसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम्। मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरीसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम्। मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरीसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम्। मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरीसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम्। मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरीसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम्। मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरीसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम्। मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरीसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम्। मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरीसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम्। मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरीसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम्। मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते
केसरिसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम् मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरिसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम् मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरिसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम् मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरिसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम् मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरिसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम् मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरिसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम् मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरिसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम् मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरिसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम् मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरिसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम् मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरिसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम् मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरिसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम् मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरिसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम् मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरिसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम् मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरिसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम् मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरिसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम् मम सर्ववशीकरणाय
श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरिसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम् मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरिसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम् मम सर्ववशीकरणाय श्रीहनुमन्ताय रुद्राय मित्राय भगवते केसरिसुताय रुद्रवीराय धनं प्रदाय च मार्मतम्